हाय फ्रेंड्स अस्सलाम वालेकुम टुडेज आर टॉपिक इज़ अबाउट फ्यूचर परफेक्ट टेंस दोस्तों आज असो टॉपिक है फ्यूचर परफेक्ट टेंस सब खा पे से डेफिनेशन ऑफ फ्यूचर परफेक्ट टेंस से सब का खा खास सब का खा पेन्दे से डेफिनेशन डेफिनेशन है द फ्यूचर परफेक्ट टेंस एक्सप्रेसिज़ एन एक्स एक्शन दैट विल अकर इन फ्यूचर बिफोर एन एक्शन आ टाइम इन द फ्यूचर हाँ फ्यूचर परफेक्ट टेंस वह जो भी कम असो कंप्लीट थियल हो फ्यूचर में उनखे असां फ्यूचर परफेक्ट टेंस चवंदा आहियूं सभ खां पहिरियों असां ॾिसंदासीं सिंधी में सुञाणप सिंधी में सुञाणप आहे फ्यूचर पर्फेक्ट टेंस जो चुको हूंदो चुकी हूंदी चुका हूंदा चुकियूं हूंदियूं चुको हूंदसि उनखां पोइ असां ॾिसंदासीं मेन बर्ब असां परफेक्ट टेंस में कोई बि परफेक्ट टेंस हुजे फ्यूचर जो हुजे प्रेसेंट जो हुजे पास्ट जो हुजे हमेशह असां थर्ड फॉर्म रखंदा आहियूं जेकॾहिं असां वटि फ्यूचर परफेक्ट टेंस आहे त असां मेन बर्ब छा रखंदासीं थर्ड फॉर्म उनखा अ हेल्पिंग वर्ब हैल्पिंग वर्ब अस शैव एंड विल हैव पे असन्ादे शैव असमालल हैव असेमाल आई एंड वी बाकी सभी फैलन से अस विल हैव इस्तेमाल क्यों हा अ्रक्चर ऑफ सेंटेंस हाँ स्ट्रक्चर ऑफ सेंटेंस में सब खा पैर अस रखा सब्जेक्ट प्लस हेल्पिंग वर्ब हैल्पिंग वर्ब असा शल हैव एंड विल हैव उन ग रखा थर्ड फॉर्म ऑफ वर्ब

मां स्कूल हाणे आइ सां ॾिसो असां छा इस्तेमालु कंदासीं शल हैव आइ शल हैव गान टू स्कूल मां स्कूल वञी चुको हूंदसि हाणे इहे ॿई जुमिला असांजा पॉज़िटिव या असरटिव या असां सिंधी में हिनखे बयाना जा जुमिलो चऊं बयाना में आहिनि उनखां पोइ हाणे असां ॾिसंदासीं स्ट्रक्चर ऑफ नैगेटिव सेंटेंस स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव सेंटेंस में सभु खां पहिरियां असां रखंदा आहियूं सब्जेक्ट पोइ रखंदा आहियूं हेल्पिंग वब कहिड़ा आहिनि शल हैव एंड विल हैव उन अस रखा नाट नाट अस काते रखा शल ए विल काव का पे यानि शल नॉट हैव या विल नॉट हैव रखा थर्ड फॉर्म तो अस रखन्हा ऑब्जेक्ट ए आखिर में फुल स्टॉप फॉर एक्जांपल असान जुमलो है वो किताब न पढ़ी चुको हों ही हि विल नॉट हैव रीड द बुक हाँ ऐसो विल है नॉट हैव अच्छा विल हैवे दर्म्यान में अस नॉट रखा विल नॉट हैव नाकारी चाण अस हेल्पिंग विन्ही जे दर्मियान में असां नाट रखंदा आहियूं ॿियो नंबर असांजो जुमिलो आहे मां स्कूल न वञी चुको हूंदुसि आइ शल नॉट हैव गॉन टू स्कूल वरी बि असां जेको शल हैव जे दर्मियान में नाट रखियो आहे शल नॉट हैव आइ शल नॉट हैव गॉन टू स्कूल उनखां पोइ हाणे स्ट्रक्चर ऑफ इंटरोगेटिव सेंटेंस याने सवाली जुमिले जो बनावत हाणे सभ खां पहिरियां असां छा कंदासीं हेल्पिंग बॉब रखंदासीं हाणे हेल्पिंग बॉब त असांजा ॿ आहिनि शल हैव एंड विल हैव असां सभु खां पहिरियां रखंदासीं शल या विल पो रखंदासीं सब्जेक्ट पोइ असां रखंदासीं हैव पोइ रखंदासीं थर्ड फॉर्म ऐं आख़िरि में असां ऑब्जेक्ट रखंदा सवाली जुमिलो आहे उनजे लाज़मी आहे सभिनी खां आख़िरि में या जुमिले जे आख़िरि में सवाल निशानी रखणु सवाल निशानी रखण जे बग़ैर असांजो जुमिलो बिल्कुलु ग़लति हूंदो पहिरियों नंबरु असांजो जुमिलो आहे छा हू किताब पढ़ी चुको हूंदो विल ही हैव रीड द बुक छा मां स्कूल न वञी चुको हूंदसि शल आई हैव गान टू स्कूल छा मां स्कूल न वञी चुको हूंदसि हाणे ॾिसो पहिरियां जॾहिं असां जुमिलो कयोसीं ही विल हैव रीड द बुक आइ शल हैव गान टू स्कूल हाणे उन्हीअ जुमिले खे असां जेको आहे सवाली में चेंज कयो आहे सिर्फ़ ऐं सिर्फ़ु जेको आहे शल ऐं विल जुमिले जे पहिरियां रखियो आहे बाक़ी असांजो जुमिलो साॻियो इस्तेमालु थियो आहे ऐं जुमिले जे आख़िरि में असां सवालिया निशानी लाज़मी इस्तेमालु कयो आहे ऐं हाणे आख़िरि में असां पढ़ंदासीं स्ट्रक्चर ऑफ नेगेटिव ऐं इंट्रागेटिव सेंटेंस सवाली या नाकारी ॿई जुमिला जेको आहे हिकु ई जुमले में हूंदा स स्ट्रक्चर बि ॾिसूं असां सभु खां पहिरियां असां शल या विल रखंदासीं पोइ सब्जेक्ट पोइ नॉट पोइ हैव प्लस थर्ड फॉर्म ऐं आख़िरि में जेको आहे ऑब्जेक्ट सभु जुमिले जे, जे आख़िरि में असां सवाली या निशानी रखंदा आहियूं पहिरियों नंबर असांजो जुमिलो आहे छा हू किताबु न पढ़ी चुको हूंदो विल ही नॉट हैव रीड द बुक ॿियों नंबर असांजो जुमिलो आहे छा मां स्कूल न वञी चुको हूंदुसि शल आई नॉट हैव गान टू स्कूल हाणे ॾिसो इन्हीअ जुमले में असांजो जेको आहे सवालिया यानी इंट्रागेटिव बि इस्तेमालु थियो आहे ऐं नैगेटिव बि इस्तेमालु थियो आहे काइंड्स ऑफ सेंटेंसिस या जुमिलनि जे क़िस्मनि में असां इस्तेमालु कंदासीं उहो जुमिलो आहे असां फुटबॉल खेॾी चुको हुंदुसि आई शल हैव प्लेड फुटबॉल उनखां नंबर आहे असांजो फुटबॉल न खेॾी चुको हूंदसि आई शल नॉट हैव प्लेट फुटबॉल टियों नंबरु जुमिलो आहे छा मां फुटबॉल खेॾी चुको हूंदुसि शल आई हैव प्लेड फुटबॉल छा मां फुटबॉल न खेॾी चुको हूंदुसि शल आई नॉट हैव प्लेट फुटबॉल गेम हाणे सभु खां पहिरियां असां जुमिलो रखियो आहे असरटिव याने भयाने जो जुमिलो ॿियो नंबर हुयो असांजो 3- टियों नंबर हुयो असांजो इंट्रागेटिव ऐं चोथों नंबर हुयो इंट्रागेटिव एंड नैगेटिव कंबाइन हाणे अहिड़े तरीक़े सां असां जेको आहे फ्यूचर परफेक्ट टेंस खे इस्तेमालु कंदासीं ऐं उनजा स्ट्रक्चर ऑफ सेंटेंस बि इस्तेमालु कंदासीं असां हाणे ॾिठो आहे जो हेल्पिंग वर्ब शल हैव ऐं विल हैव कीअं थी इस्तेमालु थींदो आहे ऐं कहिड़े तरीक़े सां जेको आहे जुमिलो ठाहियो वेंदो आहे उमेदु आहे मूंखे अव्हांखे इहो लेक्चर पसंदि आयो हूंदो जेकॾहिं पसंदि आयो आहे त प्लीज़ सब्सक्राइब माए चैनल ऐंड थैंक्स फॉर वॉचिंग माय वीडियो